सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अमेरिकी data intelligence firm Morning Consult के सर्वे के मुताबिक दुनिया भर में भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सबला लोकप्रिय नेता हथ। चचा पशुपति कुमार पारस आउ भतीजा चिराग पासवान दुन्नो खटखटौलन चुनाव आयोग के दुआरी। जब्बलपुर के चरगावां में जापानी आम के रखवाली लेल मालिक 9 गो कुत्ता आउ 3 गो गार्ड बहाल कैलन हे। अब बिहार में एसडीओ, बीडीओ, सीओ आउ थानेदार के पोस्टिंग में 35% महिला रहतन शामिल। जिला पार्षद परामर्शी समिति करावत छठा चरण के शिक्षक नियोजन। बिहार में इंटरमीडिएट के 97,474 आउ मैट्रिक के 1,21,316 परीक्षार्थी ग्रेस मार्क देला के बाद सफल घोषित कयल गेलन। अपन देश में पिछलका 24 घंटा में 62,375 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में अपन देश में 1,590 आदमी के मौत के भी खबर है। 62 लाख रुपया के गबन के आरोप में सासाराम नगर निगम के मुख्य पार्षद कंचन देवी के गिरफ्तार कर लेवल गए। पूर्वोत्तर राज्य असम, मणिपुर, मेघालय में भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर 4.2 तीव्रता के भूकंप हल। पेट्रोल और डीजल के दाम लगतरिये 27वां दिन भी बढ़ल। ई रुके के नामे न ले रहा है। पद्मश्री फलाइन सिख मिल्खा सिंह के कोरोना से मौत हो गलक। वो 91 बच्छर के हलन। पिछलका एतवार के उनकर पत्नी वॉलीबॉल टीम के पूर्व कप्तान निर्मल कौर के भी मौत कोरोना से हो गलक हल। बोत्सवाना के खादान से 1000 कैरेट से बेसी वाला हीरा भेटायल, जे दुनिया के तेसर सबला बड़का हीरा है। धरती के गरम होवे के रफ्तार दुगुन गेलक है, जौन समीले दुनिया ले खतरनाक है। लगतरिये दोसर बेल चुनल गेलन एंतोनियो गुतारेस यूएनओ के महासचिव। कनाडा सुप्रीम कोर्ट में भारतीय मूल के महमूद जमाल के जज पद पर नामित करल गेल है। नेपाल में बाढ़ के कहर से लोग परेशान हैं। चीन के साइबर जासूस के निशाना पर है अपन देश भारत। इजराइल में गाजा पट्टी में हमास मिलिट्री के ठिकाना पर कैल गेल हमला। ताइवान में चीन फिर 7 गो लड़ाकू विमान भेजल। बोध गया सफाई कर्मी सभे के हड़ताल से सड़क पर पसर रहा है गंदगी। रेल यात्री के जान बचावे वाला आरपीएफ के सहायक उप निरीक्षक राजेंद्र कुमार राय के गया के जिलाधिकारी कैलन सम्मानित। गया नगर निगम में अचानक से आग लग गया, जकरा में फर्नीचर सहित लाखों के नुकसान होए। आमस के बुधौल भीर ऑटो और कंटेनर में टक्कर होवे से एक आदमी के मौत हो गए, तब 6 आदमी घायल हो गए। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक ले भारतीय पुरुष हॉकी टीम घोषित कर देवल गए, जेकरा में 10 गो नया चेहरा शामिल है। डब्ल्यूटीसी के फाइनल के पहिलका दिन बारिश के भेंट चढ़ गया। भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला महिला टेस्ट मैच में भारत के फॉलो ऑन खेले पड़ा। दोसरका पारी में भी भारत के शेफाली वर्मा 55 रन बना के अभी खेल रहा है। पहिलका पारी में ऊ शतक बनावे से चूक गेलन हल। यूरो कप में नीदरलैंड ऑस्ट्रिया के 2-0 से हराके प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। ओने कोपा कप में ब्राजील पेरू के 4-0 से हराके शीर्ष पर कायम हे। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि बंगाल के आसपास चक्रवाती सर्कुलेशन के चलते देश के 9 राज्य में भारी बारिश के अंदेशा है। और चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथे। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।